नमस्ते दोस्तों, मैं योगा चैनल में आप लोगों को नमस्ते करती हूँ। मैं अच्छी हूँ, आशा करती हूँ आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। मैं आप लोग के सामने एक नाच पार्ट की गीत गा रही हूँ। पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा। राह बकई से हो जियो बकई से, राह बकई से हो जियो बकई से, पियवा जोई है विदेशवा हो रह बकई से, पियवा जोई है विदेशवा रह बकई से। ससुर जी के बतिया तो हम सहले हम, ससुर जी के बतिया तो हम सहले हम। हे जी सासू के तनावा सहबो कोई से, हे जी सासू के तनावा सहबो कोई से, पियवा जोहे परदेसिया रहब कोई से, पियवा जोई है विदेशवा रहब कैसे, रहब कैसे हो जियब कैसे, हे रहब कैसे हो जियब कैसे, पियवा जोई है परदेसिया रहब कैसे, पियवा जोई है परदेसिया रहब कैसे। भसुर जी के बतिया तो हम सहले हम, भसुर जी के बतिया तो हम सहले हम। हे जी गोतनी के बतिया सहब कैसे, हे जी गोतनी के बतिया सहब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे, रहब कैसे हो जियब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे।